पण मन सबजारे मबजारे लगान ऊ this is, that is, दी तीन वाते आव, पण इंग्लिशेम पोळी बाटीन काई कच मन ई मालम छेनी। केन मालम? म हातेम पोळी बाटी झेलो। हाव। अन वो कोरीन के नाको, this is पोळी बाटी मको। हा। अब गचप रे जाय रे नी वो मांजरीन। अब ई कना पोळा करती साळी घर जान। हातेम हानू बाटी झेलो। हाव। वन को हानू किदो। हाव। This is पोळी बाटी। पोळी बाटी के नाको। अब ये गचप रे रे नी भिया वन। अब गचप रे रे नी, उजी एक वात की। आजी पूछी ऊ, how me kit के लागो। How me kit. कुकरन काई बनाया कच। अब how me kit कच ना, ये काई कच महाराज। आव। इमानदारीती कोरीन समाळ भाग लाव, मन भूक लागरी जल्दी। म तो मातो फोड़ेन जोर कर रो तो वदन। ई केस निपटा कला। वा। अन जल्दी म बाटी खाऊं छूं, जताण वर काई, म अंदाजो लगा। हाव। ई this is पोळी बाटी कच ना वळख लिदीच, पण अभी मको साळी एवढती बाटी, एवढती बाटी ना आदिवचा दाळ खूब पेटी जगणो पुसरीच मकोई। वा, वा। पछ वन को म अब ये ना बाटी कुकाई करे जणो केवणो लागस। जमान देखो महाराज। हम म जमान देखो। जमाए भी असो मजबूत। वन पेल वात को म। हाव। टेक the घऊ बोंडा। घऊ रा टोल। अब घऊन इंग्लिशेम काई कच काई मालम, घऊ बोंडा के नाको। हा। टेक the घऊ बोंडा। घऊ रा टोल। पछ वन को म round the make. वा। म्हणजे ओन गोलो गोलो कर। ओन गोलो गोलो कर, पछ बॅगे माईती खंजेरी काढो। हा। पछ वन को म कोचिंग the my पुरण। माई दाळ भर। हा। पछ उजे एक वात को मन, मारी याडी पोळी करून देखू करू नी मग। हाव नी। पछ वन माई दाळ भरेर वात को म। हा। वन को म युविंग, युविंग, जैटिंग। ठीक वेगो तू वेल्डिंग मारको कोनी वन।